मोर प्रिय पिलाମାନେ ଯେମିତିକି ଆପଣ ଜାଣିଥିବେ ଯେ OTET ପରୀକ୍ଷା 2026 ପାଇଁ ପରୀକ୍ଷା ଡେଟ୍ ଆପଣଙ୍କର ଅଲରେଡି ଡିକ୍ଲେୟାର ହେଇଯାଇଛି। ଆଗାମୀ ମେ ର 3rd ୱିକରେ ଆପଣଙ୍କର ପରୀକ୍ଷା ହେବ। ତ ଏହି ଭିଡ଼ିଓରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ବତେଇବି ଯେ କେମିତି ଆପଣ OTET ପରୀକ୍ଷାରେ ବହୁତ ଇଜିଲି 120 ରୁ ଆପଣ ଅଧିକ ସ୍କୋର କରିପାରିବେ। ପରୀକ୍ଷା ପୂର୍ବରୁ ସିଲାବସକୁ ମିନିମମ୍ 14 ଥର କେମିତି ଆପଣ ଫୁଲ୍ କଭରେଜ କରିପାରିବେ ଏବଂ କ'ଣ ଖାଲି କଣ୍ଟେଣ୍ଟ ପଢିକି ଆପଣ ପାସ୍ କରିପାରିବେ କି ପରୀକ୍ଷାରେ ଆଗ ଆପଣ କ'ଣ କରିବେ ଏବଂ କ'ଣ ସମସ୍ତେ ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ କି ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରୁଫ୍ ଦରକାର ନା ଆପଣ ବିଲିଭ୍ କରନ୍ତୁ ଓଡ଼ିଶାର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଟେଲିଗ୍ରାମ ଗ୍ରୁପ ରହିଛି ଆମର ଓଡ଼ିଶା ଟିଚର ଆସୋସିଏସନ ଯେଉଁ ଗ୍ରୁପରେ 2,24,000 ଅଧିକ ପିଲା ଅଛନ୍ତି। ଗତକାଲିର ମାର୍କ ଆପଣ ପିଲାଙ୍କର ସ୍କୋର ଦେଖିବେ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଅଳ୍ପ ସମୟ ପୂର୍ବରୁ ହିଁ ଆପଣଙ୍କର ଇଂରାଜୀ ଗ୍ରାମାର ପୁରା ଫୁଲ୍ କଭରେଜ ଆପଣଙ୍କର କଲେ। ଫୁଲ୍ କଭରେଜ ଅଳ୍ପ ସମୟ ପୂର୍ବରୁ ହିଁ ପିଲାଙ୍କର ସ୍କୋର ଦେଖନ୍ତୁ। ପିଲାଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କର ସ୍କୋର ଅନ୍ ଆଣ୍ଡ ଏଭରେଜ 120 ରୁ ଆପଣଙ୍କର ଅଧିକ। ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରଥମ ଜିନିଷ ଯଦିଓ ଆମକୁ କେବଳ କ୍ୱାଲିଫାଇ କରିବାର ଅଛି ତ ପିଲାମାନେ ଆପଣମାନେ ସୁନିଶ୍ଚିତ ବହୁତ ଇଜିଲି ଆପଣ କ୍ୱାଲିଫାଇ କରିପାରିବେ। ଖାଲି ଏଇ ପ୍ଲାନିଂ ଭିଡ଼ିଓକୁ ଟିକେ ଭଲ ଭାବରେ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ। ଯେମିତି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହୁଛି ଖାଲି ସେମିତିକା ୱେରେ ପଢନ୍ତୁ। ଡିସକ୍ୱାଲିଫାଇ ତ ଆପଣ ହେବେନି ଆଉ ଆପଣଙ୍କୁ କ୍ୱାଲିଫାଇ ତ କରିବା ପାଇଁ ପଡିବ ଏଟ୍ ଏନି କଷ୍ଟ। କାହିଁକି ନା ଯଦି ଆପଣ କ୍ୱାଲିଫାଇ ନ କରନ୍ତି OTET ରେ ଦେନ୍ ଆଗାମୀ ଯୋଉ ଆପଣଙ୍କର ଭେକେନ୍ସି ଆସିବ ସେଥିରେ ଆପଣ ପାର୍ଟିସିପେଟ୍ ହିଁ କରିପାରିବେ ନାହିଁ। ତ ବିନମ୍ର ଅନୁରୋଧ ଆପଣଙ୍କୁ ରହିବ ଯୋଉ ବି ସାଙ୍ଗ ଆପଣଙ୍କର OTET ପାସ୍ କରିନାହାନ୍ତି କିମ୍ବା OTET ପରୀକ୍ଷା ଦେବେ ତାଙ୍କୁ ଏହି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଦୟାପୂର୍ବକ ସେୟାର କରିଦେବେ ତ ଏଟଲିଷ୍ଟ କ୍ୱାଲିଫାଇ ଆପଣଙ୍କର କରିଯିବେ। ଠିକ ଅଛି ନା ଖାଲି ଯେମିତି ମୁଁ କହୁଛି ସେମିତିକା ୱେରେ ପଢନ୍ତୁ କ୍ୱାଲିଫାଇ ନିହାତି କରିବେ। ଆଉ ଚ୍ୟାନେଲକୁ ନୂଆ ଅଛନ୍ତି ଦେନ୍ ଏବେ ହିଁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିକି ଅଲ୍ ନୋଟିଫିକେସନକୁ ବି ଆପଣ ଅନ୍ କରିଦେବେ ଏବଂ ଯଦି ଆପଣ କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ ଫେସ୍ କରନ୍ତି ନା ମୋବାଇଲ ନମ୍ବରକୁ ସେଭ୍ କରି ରଖନ୍ତୁ 8895154969 এই নম্বরে ଆପଣ ହାଇ ଲେଖିଦେବେ ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ରେ ଆପଣଙ୍କୁ ଅଟୋମେଟିକାଲି ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ ଗ୍ରୁପ୍ ଟେଲିଗ୍ରାମ ଗ୍ରୁପ୍ ତଥା ମୋତେ ପର୍ସନାଲି ମେସେଜ କରିବାର ଲିଙ୍କ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିଯିବ। କ୍ଲାସ୍ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସବୁଦିନ 7 ରୁ 8 ଘଣ୍ଟା ଲକ୍ଷ୍ମୀଧର ସାର୍ ଅଫିସିଆଲ ଆପ୍ଲିକେସନରେ ଆପଣଙ୍କର କ୍ଲାସ୍ ସବୁଦିନ କରାହେଉଛି। ଗତକାଲି ମଧ୍ୟ ଓଡ଼ିଆ ଗ୍ରାମାର ଫୁଲ୍ କଭରେଜ କରିଛେ। ଆଜି ମଧ୍ୟ ଅଳ୍ପ ସମୟ ପୂର୍ବରୁ ଇଂରାଜୀ ଗ୍ରାମାର ଫୁଲ୍ କଭରେଜ ୱିଥ୍ ଅଲ୍ PIQ ଏବଂ ସବୁ କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଖୁ ଦେଖୁ କେମିତି ଉତ୍ତର କରିପାରିବେ ଲାଇଭ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇଛି। ଠିକ ଅଛି ଆପଣ ଦେଖି ନାହାନ୍ତି କାଇଣ୍ଡଲି ଦେଖିଦେବେ। ଏବେ ନମ୍ବର 1 ସାର୍ ଆପ୍ଲାଏ ଆପଣଙ୍କର କେବେ ହବ ତ ଦେଖନ୍ତୁ ଆପ୍ଲାଏ ପ୍ରାୟତଃ ଏଇ ମାସରେ ହିଁ ଆପଣଙ୍କର ଆରମ୍ଭ ହେଇଯିବ ନହେଲେ ମାର୍ଚ୍ଚ ମାସରେ ଆପଣଙ୍କର ଆପ୍ଲାଏ ହବ। ତ ଆପ୍ଲାଏ ସହିତ ଆମର କିଛି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କୁ ତ OTET ଆପ୍ଲାଏ କରିବାର ହିଁ ଅଛି। ଆମକୁ କ୍ୱାଲିଫାଇ ସହିତ ଆପଣଙ୍କର ମତଲବ। ଦେନ୍ କିଏ ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ ଯିଏ ବି ସିଟି ଆପଣଙ୍କର ଫାର୍ଷ୍ଟ ଇୟରରେ ପଢୁଛି କିମ୍ବା ସିଟି ଆପଣଙ୍କର ସେକେଣ୍ଡ ଇୟରରେ ଆପଣଙ୍କର ପଢୁଛି କିମ୍ବା ସିଟି ଆପଣଙ୍କର କମ୍ପ୍ଲିଟ କରିଛି ସିଏ ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ କିମ୍ବା ଯିଏ ଆପଣଙ୍କର ବିଏଡ୍ ଫାର୍ଷ୍ଟ ଇୟରରେ ଆପଣଙ୍କର ପଢୁଛନ୍ତି ବିଏଡ୍ ସେକେଣ୍ଡ ଇୟରରେ ଆପଣଙ୍କର ପଢୁଛନ୍ତି କିମ୍ବା ବିଏଡ୍ ଆପଣଙ୍କର କମ୍ପ୍ଲିଟ କରିଛନ୍ତି ସେମାନେ ଆପଣଙ୍କର ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ। ଠିକ ଅଛି ବୁଝିଗଲେ। ଏବେ ଦେଖନ୍ତୁ ଆଗ କେମିତି ସିଲାବସକୁ 14 ଥର ଆପଣଙ୍କର ସାରିବେ ତାହା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କାଉଣ୍ଟ କରି କରି ଆପଣଙ୍କୁ କହୁଛି। ପରୀକ୍ଷା ଆମର କେବେ ହବ ମେ 3rd ୱିକ୍। କେବେ କେବେ ଆପଣଙ୍କର ଫୁଲ୍ କଭରେଜ ହବ ତାହା ମୁଁ କହିଦଉଛି। 14 ଫେବୃଆରୀ କାଲି ଆପଣଙ୍କର ଫୁଲ୍ କଭରେଜ, 21 ଫେବୃଆରୀ, 28 ଫେବୃଆରୀ, 7 ମାର୍ଚ୍ଚ, 14 ମାର୍ଚ୍ଚ, 21 ମାର୍ଚ୍ଚ, 28 ମାର୍ଚ୍ଚ, 4 ଏପ୍ରିଲ, 11 ଏପ୍ରିଲ, 18 ଏପ୍ରିଲ, 25 ଏପ୍ରିଲ, 2 ମେ, 9 ମେ ଆଉ ଏ 3rd ୱିକରେ ପରୀକ୍ଷା ଯେହେତୁ ହବ ତେଣୁକରି ମୁଁ ଯୋଉ ଦିନ ହେଲେ ବି ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ତ ଏମିତିକା ୱେରେ ଡେଟ୍ ମଧ୍ୟ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଦେଲି। କ୍ଲାସ୍ କୋଉଠି ହବ ଲକ୍ଷ୍ମୀଧର ସାର୍ ଅଫିସିଆଲ ଆପ୍ଲିକେସନରେ ଆପଣଙ୍କର ହବ। କାଉଣ୍ଟ କରିଦେଲି ସିଲାବସ ଆପଣଙ୍କର 14 ଥର କେମିତି କଭରେଜ ହେବ ୱିଥ୍ ଅଲ୍ PIQ କେମିତି ସବୁ କ୍ୱେଶ୍ଚନକୁ ଆପଣ ଦେଖୁ ଦେଖୁ କରିପାରିବେ ଲାଇଭ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇବି। ଠିକ ଅଛି ନେକ୍ସଟ ପ୍ରଥମ ଜିନିଷ ଦେଖନ୍ତୁ ଆମକୁ କେବଳ OTET କ୍ୱାଲିଫାଇ ହେବାର ଅଛି। ପ୍ରଥମ ଜିନିଷ ଯଦି ଆପଣ ମାନେ ଏଇ ଜିନିଷଟାକୁ ମାଇଣ୍ଡରେ ରଖିଲେ ନା ତେବେ ଯାଇକି ଆପଣ କ୍ୱାଲିଫାଇ କରିପାରିବେ। ଆମକୁ OTET ରେ ଟପର ହେବାର ନାହିଁ। ଟପର ହେଇକି ଆମେ କ'ଣ କରିବୁ କିଛି ଲାଭ ଅଛି କି ନାଇଁ
आमको केवल ओटीईटी ओनली क्वालिफाई करबार अछि ओनली क्वालिफाई आपण जानिथिबे पास मार्क केते एसटी माने मो पेपर 1 भी कहूची पेपर 2 कथा भी आपणकर कहूची हला आपण एते चिंता करिवेनी खाली एई वीडियो को भलसे देखंतु आपण जानिचंती एसटी एससी एससीबीसी हमर पास मार्क होची आपणकर 75 मार्क आउ जनरल पिलांकर पास मार्क होची 90 मार्क तो कौन खाली 75 मार्क रखिले पास की बिल्कुल भी नुहे आपण डायरेक्टली फेल हो जिवे कौन खाली 90 मार्क रखिले पास की बिल्कुल भी नुहे आपण सुनिश्चित फेल हेबे काहे कि सर फेल हेबु काहे कि ना आंसर की आपणकर भूल आसीबो ही आसीबो तेनु करी जेहेतु आंसर की आपनको भूल आसीबो मु आपनको हाथ जोड़ी की अनुरोध करूची भलो से काइंडली परीक्षा आगो दिन भी आपनको हाथ जोड़ी की रिक्वेस्ट करिवि दया करी मार्क को आपण बैकअप करके रखिबे बैकअप निहाती 75 मार्क जदि आपणकर क्वालिफाई मिनिमम मिनिमम कथा कहूची 82 रु 85 रा जेमिति आपण ठीक निहाती करिवे काहे कि ना आंसर की भूल आसीबो आंसर की भूल आसिले भी आपणकर स्कोर कमी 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 75 रु अधिका रहिबो हमकु क्वालिफाई करबार अछि किंतु जदि आपण खाली 75 रा ठीक करिथिबे एबे आपनको भगवान ग्रेस मार्क मिली जबो कि भगवान एटा ठीक हबो कि सर तेनु कर तांको ए सांग मानकु ए वीडियो पठेई देबे बाबू रे मार्क बैकअप करके रखिथिबु नहले किछि करि हेबोनी एई वीडियो रे तो मु आपनको 120 रु अधिक स्कोर केमिति करिवे लाइव देखेबी ठीक अछि आपण देखिबे तेमिति जनरल पिलांकर 90 रे पास तो आपण 90 रखिले हबोनी मिनिमम 98 रु 100 मार्क आपनको रखिया पई पड़िबो तेबे जाई कि जेते बेले आंसर की जदी भी भूल आसे ना हेले भी आपनकर स्कोर कमी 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 आपनकर 90 रहिबो ही रहिबो ठीक अछि तो एई जिंसटा को दया करी दुईटा जिंस मु आपनको कहली पॉइंट नंबर 1 हमकु केवल क्वालिफाई हेबार अछि टॉपर हेबार नाही टॉपर हे कि हमें किछि करि परिबो नाही हमकु ओनली क्वालिफाई करबार अछि नंबर 2 खाली 75 रखि देले हबो नाही आंसर की भूल आसीबो ही आसीबो तेनु करी मार्क आपण जेमिति हेले भी बैकअप करिकी निहाती रखिबे नहले स्कोर कमी जिवो तापरे गुटे गुटे मार्क पई आपण रही जिवे पुनी आउ किछि करि हबो नाही बुझी गले पॉइंट नंबर 2 आपण को बुझी पॉइंट नंबर 3 तार खाली कोन कंटेंट पढी की क्वालिफाई करि हबो कि बिल्कुल भी नहे आपण क्वालिफाई करि परिबे ही नाही केवल कंटेंट पढी की ओटीईटी क्वालिफाई करि हबो नाही माने हबो नाही खाली कंटेंट रे कथा मु कहूची काहे कि देखो काहे कि सर हबोनी खाली कंटेंट पढी की देखंतु आपण काहे कि करि परिबे नाही एबे देखंतु केमिति आपण क्वालिफाई करिवे ठीक अछि आमे जानिचे पेपर 1 आपणकर हो कि पेपर 2 आपणकर हो ठीक अछि आमे जानिचे सीडीपी आपणकर पडिबो 30 टा अच्छा प्रथम जिंस 150 टा क्वेश्चन आपणकर 150 मार्क रो 2 घंटा अधा आपणकर हला एबे टाइम आपणकर किछि किछि पिला माने सर मो टाइम मेकअप हलानी देखंतु नेगेटिव मार्किंग आपणकर नाही नेगेटिव मार्किंग अछि कि नेगेटिव मार्किंग नाही तो मेक श्योर करिवे सबु क्वेश्चन जेमिति हेले भी आपण करिके आसीबे केमति करिवे ताहा मु आपण को बतेइबी किंतु दया करी सबु क्वेश्चन जेमिति हेले भी करिके आसीबे आपण कहबे नाय सर मो टाइम हलानी अरे नेगेटिव मार्किंग नाही हेले भी जदी आपण छाडी के आसीबे हेले मार्क आउ केमति मेकअप हो कोंतु तेनु करी सबु गुडा निहाती करिवे केमिति करिवे ताहा मु आपण को बतौची ताहाले सर परीक्षा रे आगो हमें कोन करिवु परीक्षा रे आगो आपण पेडागोजी आपण करिवे कोन करिवे पेडागोजी करिवे पेडागोजी इज द बैकबोन पेडागोजी रे हमरो सिंगल मार्क भी कटिबोनी माने कटिबोनी केमिति कटिबोनी ता देखंतु नंबर 1 सीडीपी रे हमरो 30 टा क्वेश्चन आपणकर पडिबो पेपर 1 ने भी पडिबो पेपर 2 रे भी पडिबो आपणकर समस्तंकर ओडिया आपणकर तापर देखंतु ओडिया पेडागोजी हला ओडिया पेडागोजी हमर पडिबो 10 मार्क रो एठी भी 10 मार्क रो इंग्राजी आपणकर पेडागोजी इंग्राजी पेडागोजी 10 मार्क रो पडिबो एठी 10 समस्तंकर पेपर 1 तो आर्ट साइंस समस्तंकर समान पेपर 2 आर्ट साइंस अलगा किंतु एगोडा तो आपणकर कंपलसरी ना एना एगोडा कंपलसरी नय कंपलसरी एगोडा होची आपणकर कंपलसरी तो एई जो 50 मार्क रो आपणकर पेडागोजी मु आपणकर खाली पार्ट 1 आपणकर कहूचेला पार्ट 1 पार्ट 2 भी आपणकर ऐड करछेला पार्ट 2 रे आपणकर हैला पार्ट एटा पार्ट 1 पार्ट 2 रे हमर पेपर 1 रे
EVS रो पेडागोजी आपणकर पड़िबो 10 मार्क रो आ मैथ्स रो पेडागोजी आपणकर पड़िबो 10 मार्क रो पेपर 2 रे साइंस पिलांकर मैथ्स पेडागोजी आपणकर पड़िबो 10 मार्क रो साइंस पेडागोजी 10 मार्क रो माने 20 मार्क रो सेमिति आर्ट्स पिलांकर आपणकर सोशल साइंस आपणकर पेडागोजी 20 मार्क रो पड़िबो एबे पेडागोजी मार्क आपण काउंट करंतु 30 20 50 20 70 माने समस्तंकर 70 मार्क लेखाय पेडागोजी पड़िबो ही पड़िबो ठीक अछि एबे 70 मार्क रो ना ए 70 मार्क रो आपण बहुत इजीली 65 प्लस माने 65 रु 68 किबा 69 भी आपनको रहि जबो गारंटी 65 रु 68 मार्क आपनको थुआ कुआडे भी जीव नाही 70 रु 65 रु 68 आपनको थुआ कुआडे जीवनी माने जीवन कोन करिवे खाली देखंतु कोन करिवे नंबर 1 सीडीपी पई कोन करिवे ना लक्ष्मीधर सर ऑफिशियल एप्लीकेशन रे ओटीईटी और एसएसटीईटी बेस रे एनरोल कला परे ठीक अछि कोर्स फी आपनकर केते की केवल 399 टंका गुटे वर्ष पई ठीक अछि गुटे लक्ष 1 लक्ष रु अधिक आपनक पई मॉक टेस्ट अछि सिलेबस आपनकर केते केते थरो कवरेज मु कहि देली डेली 7 रु 8 घंटा लेखाय क्लास ए टू जेड सब जिंस अवेलेबल अछि ओटीईटी और एसएसटीईटी बेस रे आपन एनरोल कला परे ठीक अछि स्टार्ट लर्निंग रे आपन क्लिक कले कंटेंट को आपन गले कंटेंट गला परे 2026 वीडियो फोल्डर ऊपर क्लिक कले ओटीईटी पाई खाली ओटीईटी रो खाली सीडीपी थ्योरी आपन देखि देबे खाली ओटीईटी रो ए सीडीपी आपन थ्योरी क्लास देखि देबे नंबर आ ओटीईटी को नै की लास्ट 9 वर्ष रे जहां भी क्वेश्चन पड़ी जहां भी सब गुडा आपन एठी प्रैक्टिस कर दे सब गुडा एडी कर देबे हला एडी वीडियो आकार अवेलेबल अछि मॉक टेस्ट आकार अवेलेबल अछि एवं सब दिन राती रे 7:45 आपण क्लास जेमिति करे तीनटा खाली काम करिवे खाली सीडीपी रो थ्योरी क्लास देखि दियंतु नंबर 1 नंबर 2 सीडीपी को नै की लास्ट 9 वर्ष रे जहां भी क्वेश्चन पड़ी तार वीडियो आकार अवेलेबल अछि वीडियो देखि दियंतु किमा मॉक टेस्ट आकार देखंतु आ डेली आपण नाइट क्लास आपण करिवे जदि खाली आपण एतकी करूछंती ना बस 30 रु 28 किंबा 29 मार्क आपण कर सेमिति ओडिया पेडागोजी पई कोन करिवे खाली ओडिया पेडागोजी रो थ्योरी क्लास आपण देखि देबे आ मु तो कहि देली डेट गुडा को डेट रे 14 फेब्रुआरी 21 फेब्रुआरी 28 फेब्रुआरी 7 मार्च 14 मार्च 21 मार्च 28 मार्च 4 अप्रैल 11 अप्रैल 18 अप्रैल 25 अप्रैल 2 मई 9 मई आ ए वीक रे एतकी थरो आपणकर फुल कवरेज विथ ऑल पीआईक्यू सब क्वेश्चन देखु देखु केमिति आपण करि परिबे ता मु आपनकु लाइव देखैबे तो आपण खाली वंस खाली थोरे खाली ओडिया पेडागोजी रो थ्योरी क्लास देखि देबे नंबर 1 आ ओडिया पेडागोजी को नै की जहां भी क्वेश्चन पड़ी छि ना सब गुडा आपण खाली सेही दिन ही कर देबे एप्लीकेशन रे आपनको पई ओडिया पेडागोजी रो फोल्डर अछि जेतकी भी क्वेश्चन पड़ी छि सब रो एठी मध्ये अवेलेबल अछि सेमिति सेम इंग्रजी पेडागोजी पई इंग्रजी पेडागोजी रो खाली थ्योरी क्लास देखिबे आ जो डेट आपणकर कहली से डेट रे जेमिति आपण क्लास मिस करिवेनी आपण कहबे ना मु क्लास करिवेनी धन्यवाद आपनको द्वारा हबो नै क्लास करिया पई पड़िबो अभ्यास न कले तो हबो नै बुझा पडुची इंग्रजी पेडागोजी पई मते सेम खाली इंग्रजी पेडागोजी रो थ्योरी क्लास देखि देबे जेतकी थरो सिलेबस कवरेज हबो सेही टाइम रे मते आपण देखिबे आ ताकू नै कि लास्ट 9 वर्ष रे जहां पडिची सब गुडा आपण वीडियो आकार देखंतु किंबा मॉक टेस्ट आकार देखंतु मैथ पई मते सेम मैथ रो पेडागोजी आपणकर थ्योरी क्लास ताकू नै कि लास्ट 9 वर्ष रो क्वेश्चन ईवीएस रो पेडागोजी थ्योरी क्लास आ ताकू नै कि लास्ट 9 वर्ष रो क्वेश्चन सेमिति सोशल साइंस पई मते साइंस पई मते जदि आपण खाली थ्योरी क्लास आ ताकू नै कि लास्ट 9 वर्ष रो क्वेश्चन खाली करि देले आ जो डेट आपण को मु कहिली से डेट रे आपण क्लास करि देबे आ सीडीपी पई तो मु आपण को कहि देली सीडीपी रो थ्योरी क्लास आ सीडीपी को नै कि हैला ओटीईटी और एसएसटीईटी मध्ये देखिबे ओटीईटी और एसएसटीईटी रे जहां भी लास्ट 9 वर्ष रे आपणकर पडिछि ताकू खाली जदि आपण प्रैक्टिस करि दउछंती आ डेली आपणकर कोन करे कहलो डेली आपणकर कोन करे कहलो डेली आपणकर कोन करिवे
नाइट क्लास आपण करेंगे बास एतकी ही दरकार आपणकर मु कहीदेली देखो आपणकर 70 मार्क पेडागोजी रु 65 रु 68 आपणकर थुआ किंतु जो पिलार पेडागोजी रे स्कोर आपणकर कमी गला सी आ ओटीटी क्वालिफाई करि परिबो नै लेकिन मार्क आउ तार मेकअप ही होबनी जेमिति पेडागोजी गुडारे आपण देखु देखु कर देई पारिबे ना सेमिति अन्य गुडारे आपण देखु देखु करि पारिबे नाही तेनु करी मु आपण को कहली जे कोन खाली कंटेंट पढी की क्वालिफाई करी हबो की करी हबो नाही आ परीक्षा रे आगो कोन करिवे आगो आपण पेडागोजी करिवे आगो आगो सीडीपी करि देले तापरे ओडिया पेडागोजी इंग्रजी पेडागोजी बाकी पेडागोजी ओनली पेडागोजी आपण करिवे ठीक अछि आउट आंसर सर परीक्षा रे आगो को गुडा करिवु आगो जो गुडा पूरा पूरी 100% सियोर से गुडा करिवे आपण कहबे सर नाय मते किछि सियोर आसुनी भाई तुमे पढिनो तुम द्वारा हबो नाही छाडी दियो ठीक अछि ना सेहिति पई तो कहूची ना समय अछि पढो पढिले आपण इजीली क्वालिफाई करि पारिबे आपण कहबे ना मो द्वारा होउनी होउनी माने तो करिया पई तो पढिबो ना न पढले आपणकर केमती हो तेनु करी सेहिति पई कहूची हला तो पेडागोजी रे 70 रु 65 रु 68 हमर आसी जिवो बुझी गले पेडागोजी आपणकर गला ठीक अछि पेडागोजी आपण कले एबे एबे आपनको देखंतु नेक्स्ट तो पेडागोजी रे आपणकर स्कोर एतकी आपणकर आसिला एबे हमर ओडिया रे आपणकर ओडिया रे 10 मार्क रो पेसेज पडिबो पेसेज हला आउ इंग्रजी रे आपणकर 10 मार्क रो आपणकर पडिबो पेसेज आउ पोएम मिसिकी हला पेपर 1 रे मध्ये पेपर 2 रे मध्ये आपणकर सेम एटा कंपलसरी माने 20 मार्क रो आपणकर पेसेज पडिबो पेसेज आउ पोएम मिसिकी आजी मध्ये आजी अल्प समय पूर्वर मध्ये लाइव मु देखे लाइव जे केमिति पेसेज आउ पोएम को देखु देखु करी हेबो देखु देखु आपण खाली से लाइन टाको देखि देबे ना कोठी आपणकर अछि हैला खाली थरे खाली आपण देखि दियंतु हैला ए 20 मार्क रो पेसेज चिंता करिबे 20 मार्क रो पेसेज रु आमे कोन आमे जिते कमले भी कोन आमे 10 रु 12 मार्क आपणको रखि पारिबानी चिंता कले 20 मार्क रो पेसेज रु कहूची 20 मार्क रो पेसेज रु 10 रु आपण 12 मार्क रखि पारिबेनी जोटा आसीबोनी ताकू तो परे करबा कथा मु कहि जो गुडा पूरा पूरी सियोर आपण निजे चिंता करंतु 20 मार्क रो पेसेज रु 10 रु 12 रखि हेबोनी परे खाली देखि दियंतु ना आज भी तो फुल कवरेज करिछि देखि दियंतु नले YouTube रे सर्च करंतु हाउ टू स्कोर फुल मार्क्स इन पेसेज बाय लक्ष्मीधर सर 10 रु 12 मार्क तो आपण को रहिबो हैला चलिबो नेक्स्ट एबे ओडिया रे आपणकर 10 मार्क आपणकर पडिबो ग्रामर इंग्रजी रे आपणकर पडिबो 10 मार्क रो आपणकर ग्रामर एठी मध्ये सेम ओडिया आपणकर 10 मार्क ग्रामर इंग्रजी आपणकर 10 मार्क ग्रामर 20 मार्क रो ग्रामर ग्रामर पई खाली कोन करिवे गतो काली मध्ये ओडिया ग्रामर फुल कवरेज मु करिछि आजी इंग्रजी ग्रामर फुल कवरेज विथ ऑल पीआईक्यू आपण खाली क्लास देखि दियंतु ओडिया ग्रामर रो खाली फुल कवरेज खाली क्लास टाको थोरे देखंतु आ ओडिया ग्रामर को नै कि जेतकी भी आपणकर क्वेश्चन लास्ट 9 वर्ष रे आपणकर पढिछि खाली ताको आपण देखि दियंतु इंग्रजी ग्रामर पई मध्ये इंग्रजी ग्रामर रो थ्योरी क्लास थोरे खाली आपण देखि दियंतु हला देखि देले एतकी आ किछि अधिक दरकार नै आपण आ जेतकी भी लास्ट 9 वर्ष रो क्वेश्चन ताको भी देखि देबे हला किंतु आगो थ्योरी क्लास केमिति क्वेश्चन देखु देखु करी हुए ता हम आपण कहली ए 20 मार्क रो ग्रामर हला 20 मार्क रो ग्रामर आमे कोन 10टा ठीक करि पारिबानी 10टा चिंता कले 10टा ठीक करिवनी आराम से करी हबो हसी हसी करी हबो खेली खेली की आपणकर करी हबो ठीक अछि काउंट करंतु 65 मार्क आपणकर पेडागोजी रे 10 मार्क धरा जाओ पेसेज रे 10 मार्क आपणकर ग्रामर रे केते गला 85 मार्क कांग्रेचुलेशंस क्वालिफाई 85 मार्क माने मो एडा केवल पूरा पूरी सियोर शॉट मार्क कथा कहली सियोर शॉट एबे पुणी 40 मार्क रो आपणकर कंटेंट बाकी अछि 40 मार्क रो कंटेंट बाकी अछि ना मैथ पई साइंस पिलांकर साइंस रो खाली आपण थ्योरी क्लास थोरे देखि देबे मु लाइव देखैछि ओटीईटी रे साइंस केमिति आपण देखु देखु करि पारिबे साइंस मैथ गुडा आपणकर आसले आपण मानको देखंतु एबे कंटेंट को जदि आपण खाली कंटेंट पढिबे आपणकर होबो कि
ହବନି ନା। ଏ ପଡୁଛି ଏଇ 40 ମାର୍କର କଣ୍ଟେଣ୍ଟ ରୁ 40 ମାର୍କ ଆମେ କଣ 10ଟା ଠିକ କରିପାରିବା? ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ଏ 40 ମାର୍କରୁ 10ଟା 30ଟାରୁ ଅଧିକା ହବ। ଯୋଉମାନେ ଆର୍ଟ୍ସ ପିଲା ନା ହିଷ୍ଟ୍ରି ଜିଓଗ୍ରାଫି ପଲିଟି ଇକୋନୋମିକ୍ସ ଖାଲି ଫୁଲ କଭରେଜ ଥରେ କ୍ଲାସ କରିବେ ଆଉ ଯେତେ ଥର ଆଜି ପାଖରୁ ସବୁଦିନ କ୍ଲାସ କରିବେ ହିଷ୍ଟ୍ରି ଜିଓଗ୍ରାଫି ପଲିଟି ଇକୋନୋମିକ୍ସ ସେଇ ଜିନିଷ ଗୁଡା ଆପଣଙ୍କର ପେପର 2 ଆର୍ଟ୍ସ ପିଲାଙ୍କର ଆସିଲା ଆଉ ପେପର 1 ରେ ଇଭିଏସ୍ ରେ ଆପଣଙ୍କର ଆସିଗଲା। ସାଇନ୍ସ ପିଲାମାନେ ମ୍ୟାଥମେଟିକ୍ସ କ୍ଲାସ ସବୁଦିନ କରାହଉଛି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆଉ ସାଇନ୍ସ କ୍ଲାସ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ସପ୍ତାହରେ 2 ଥର ଫୁଲ କଭରେଜ ୱିଥ ଅଲ୍ ପିଆଇକ୍ୟୁ ଆପଣଙ୍କର କରାଯାଏ। ସାଇନ୍ସ ପାଇଁ କଣ କରିବେ ଖାଲି ସାଇନ୍ସ ର ଖାଲି থিওরি ক্লাস ଆପ୍ଲିକେସନ ରେ ଆପଣ ଦେଖି ଦିଅନ୍ତୁ ଆଉ ସାଇନ୍ସ କୁ ନେଇକି ଯାହା ବି ପ୍ରଶ୍ନ ପଡିଛି କେମିତି ସବୁ କ୍ୱେଶ୍ଚନ ଦେଖୁ ଦେଖୁ କରି ହଉଛି ଲାଇଭ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇଛି ତାହା ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ହେଲା। ତ 40 ମାର୍କ କଣ୍ଟେଣ୍ଟ ରୁ ଆମେ କଣ 10ଟା ଠିକ କରିପାରିବାନି 40 ମାର୍କ କଣ୍ଟେଣ୍ଟ ରୁ କଣ କହୁଛନ୍ତି? ଯଦି ଗୋଟେ ଛୁଆ ଖାଲି থিওরি କ୍ଲାସ ଥରେ ଦେଖି ଦେଇଛି ନା ଆର୍ଟ୍ସ ପିଲାମାନଙ୍କ 40 ରୁ 30 ପ୍ଲସ ଆପଣଙ୍କର ଥୁଆ ହିଁ ଥୁଆ 40 ରୁ 30 ପ୍ଲସ ଆପଣଙ୍କର ରହିଯିବ ଆର୍ଟ୍ସ ପିଲାଙ୍କର। ସାଇନ୍ସ ପିଲାଙ୍କର ମୁଁ କହୁଛି ସାଇନ୍ସ ପିଲାଙ୍କର ମ୍ୟାଥ ରେ ଟିକେ ସ୍କୋର କମିଯାଏ କିନ୍ତୁ ସାଇନ୍ସ ତ କରିହବ ସାଇନ୍ସ ରେ ଆମେ ଉଡେଇଦେବା ଆପଣଙ୍କର ଆମକୁ 10ଟା ଠିକ ଦରକାର। ଦେଖନ୍ତୁ ଧରାଯାଉ ମୁଁ ଗୋଟେ ପିଲାକୁ କଣ୍ଟେଣ୍ଟ କିଛି ଆସୁନି ହେଲେ ବି ଦେଖନ୍ତୁ ସେ କେମିତି କ୍ୱାଲିଫାଇ କରିବ। ଦେଖନ୍ତୁ ଧରାଯାଉ ଗୋଟେ ପିଲାକୁ କଣ୍ଟେଣ୍ଟ କିଛି ଆସୁନି ଏବେ ଯୋଉଗୁଡା ପୁରାପୁରି ସିଓର ଆପଣ ସେଗୁଡା କରି କରି ଗଲେ ହେଲା ଏ 70 ରୁ 65 ମାନେ 5ଟା ଆପଣ ସିଓର ନୁହନ୍ତି ପେସେଜରେ ଆପଣଙ୍କର 20 ରୁ 10ଟା କଲେ 10ଟା ସିଓର ନୁହନ୍ତି ଗ୍ରାମାରରେ 20 ରୁ ଆପଣ 10ଟା କଲେ ମାନେ 10ଟା ସିଓର ନୁହନ୍ତି ଆଉ 40ଟା କଣ୍ଟେଣ୍ଟ ଆପଣଙ୍କୁ ଧରାଯାଉ ଆସୁନାହିଁ ଇନ କେସ୍ ତାମାନେ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଗଲେ ଓଭରଅଲ 65ଟା କ୍ୱେଶ୍ଚନ ଆପଣଙ୍କୁ ଆସୁନାହିଁ ଧରାଯାଉ ତ ଆପଣ କଣ କରିବେ ଏବେ ଏବେ ସେଥିରେ ତ ଆମର କିଛି ଆଶା ନାହିଁ କିଛି ମାର୍କର ଆଶା ଅଛି କି କିଛି ଆଶା ନାହିଁ ମାର୍କ ତ ଆପଣ ଯୋଉଗୁଡା ବିଲକୁଲ ବି ଆସୁନାହିଁ ଧରାଯାଉ ଏଠି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଲି 65ଟା ଆପଣ ପରୀକ୍ଷାରେ ହୁଏତ 50ଟା ହେଇପାରେ 30ଟା ହେଇପାରେ 40ଟା ହେଇପାରେ ଏମିତି କିଛି କ୍ୱେଶ୍ଚନ ଥିବ ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ଜମାରୁ ବି ଆସୁନି ଲାଷ୍ଟରେ ଆପଣ କଣ କରିବେ ନା ଯୋଉ ଅପସନ ପାରିବେ ସେଇଟାକୁ ହିଁ ପୁରା କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସଲି ମାରିଦେବେ। 22ଟା ଯାକୁ ଯଦି ଆପଣ ଏ କଲେ ଧରାଯାଉ 22ଟା ଏ କଲେ ଆମର ତ ଏମିତି ବି ସେଥିରେ କିଛି ମାର୍କର ଆଶା ନାହିଁ 4-5ଟା ତ ଆପଣଙ୍କର ଠିକ ହବ ନା ହବନି ହବ ଏତିକି ଜିନିଷ ତେଣୁକରି ନମ୍ବର 1 କାଲକୁଲେଟିଭ ନିହାତି ହେବେ ମାନେ କାଲକୁଲେସନ କରି କରି ଯିବେ ଯେ ମୋର କେତେ ପୁରାପୁରି ସିଓର ପେଡାଗୋଜିରେ ଆଗ ପେଡାଗୋଜି ଆପଣ କରି କରି ଗଲେ ପେଡାଗୋଜିରେ ହିଁ ଆପଣଙ୍କର ସ୍କୋରଟା ବହୁତ ଅଧିକ ହେଇଯିବ 65 ପ୍ଲସ ଆପଣଙ୍କର ରହିଯିବ। ତାପରେ ପେସେଜକୁ ଆପଣ ପେସେଜରେ ଆମର 20 ରୁ କଣ 10ଟା କରିପାରିବାନି ଆମେ 65 10 75 20 ମାର୍କର ଗ୍ରାମାରରୁ କଣ 10ଟା କରିହେବନି କି 85 ପ୍ଲସ ଆପଣଙ୍କର ହେଇଗଲା ଆପଣ ହିଷ୍ଟ୍ରି ଜିଓଗ୍ରାଫି ପଲିଟି ଇକୋନୋମିକ୍ସ ସାଇନ୍ସ ଆପଣଙ୍କର ସବୁଦିନ ପୁରା ବମ ବମ ବୋଲେ ଆପଣ ମ୍ୟାଥ କ୍ଲାସ ତ ଆପଣଙ୍କର କରାହଉଛି କିନ୍ତୁ କାଲକୁଲେଟିଭ ହେବା ନିହାତି ଜରୁରୀ ଯଦି ଗୋଟେ ପିଲାର ପେଡାଗୋଜିରେ ସ୍କୋର କମିଗଲା ନା ହବନି ମୁଁ କହିଥିଲି ନା କୋଉଠୁ କେତେ ଲେଖାଏଁ ସ୍କୋର କରିବା ଆଉ ଆର୍ଟ୍ସ ପିଲାମାନେ ତ ଏଇ 40 ମାର୍କର କଣ୍ଟେଣ୍ଟ ରୁ 30 ପ୍ଲସ ଆପଣଙ୍କର ଥୁଆ ତାଙ୍କର 130 140 ଆପଣଙ୍କର ପହଞ୍ଚିବ ସାଇନ୍ସ ପିଲାଙ୍କର ବି ପହଞ୍ଚିଯିବ ସାଇନ୍ସ ରେ ଆମେ ଉଡେଇଦେବା ସାଇନ୍ସ ରେ ଆପଣଙ୍କର 20 ରୁ 15 ପ୍ଲସ ଆପଣଙ୍କର ରହିଯିବ ମ୍ୟାଥ ରେ ବି ସେଇଭଳିଆ ମ୍ୟାଥ ରେ ଟିକେ ଟିକେ ଆପଣଙ୍କର ଟାଇମ ଟେକିଂ ହେଇଯାଏ ତ ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ସାଇନ୍ସ ପିଲାଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ କହୁଛି ହେଲା ମ୍ୟାଥ କଲାବେଳେ ଟିକେ ଟାଇମ ଆପଣଙ୍କୁ ଲାଗିପାରେ ତେଣୁକରି ଯଦି ଆପଣଙ୍କର ଟାଇମ ଜଲ୍ଦି ଆପଣଙ୍କର କରି ହେଲା କରିବେ ନହେଲେ କିଛି କଥା ନାହିଁ ପରେ ଦେଖାଯିବ ନହେଲେ କିଛି କଥା ନାହିଁ କିନ୍ତୁ ମ୍ୟାଥ କରି କରି ଆପଣ ଟାଇମ ୱେଷ୍ଟ କରିବେନି ଆଗ ଏଇଗୁଡା ଆଗ ପେଡାଗୋଜି କରି କରି ଗଲେ ଦେନ୍ ଓଡିଆ ଗ୍ରାମାର ଇଂରାଜୀ ଗ୍ରାମାର ଓଡିଆ ପେସେଜ ଇଂରାଜୀ ପେସେଜ କରିଦେଲେ ତାପରେ ବାକି ଆଡକୁ ଯିବେ ନହେଲେ ଆପଣଙ୍କ ଟାଇମ ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ ଆପଣଙ୍କର ହବ ନାହିଁ ତ ଏମିତିକା ୱେରେ ପଢିଲେ ଓଟିଇଟି ପରୀକ୍ଷାରେ ଡିସ୍କ୍ୱାଲିଫାଏ ହେବେ ଦୟାକରି ମାର୍କ ବେକଅପ୍ ନିହାତି ରଖିବେ ନହେଲେ ଆପଣଙ୍କର ଆନ୍ସର କି ଭୁଲ ଆସିଲେ ଆପଣଙ୍କର ମାର୍କ କମିଯିବ ଆଉ ଯେମିତି କହିଲି କୋଉଠୁ କେତେ ସ୍କୋର ରଖିବା ପାଇଁ ପଡିବ କେମିତି ରଖିବେ ତାହା ବି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଜଣେଇବି ବୁଝିଗଲେ ନା କଣ୍ଟେଣ୍ଟ ରୁ 40 ମାର୍କରୁ ଆମେ 20 ପ୍ଲସ ତ ଆପଣଙ୍କର ଥୁଆରେ 20 ପ୍ଲସ ଆପଣଙ୍କର ରହିଯିବ ଆର୍ଟ୍ସ ପିଲାମାନେ 40 ରୁ 30 ପାଖାପାଖି ରଖିଦେବେ ସାଇନ୍ସ ପିଲାମାନେ ସାଇନ୍ସ ରୁ ଆମେ ଆପଣଙ୍କର ରଖିଦେବା ଠିକ ଅଛି ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଧନ୍ୟବାଦ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।